लुचुर पिया अरे देखा मुहा लेके दिया आ कहीं कैसे कहे नहीं खे आवत हो बाबूजी कैसे कहीं कहे नहीं खे आवत हो बाबूजी अरे मुहावा में दांत नहीं भात चूवे गाल माही आ बावला पर भीतरी सलंदर हो बाबूजी और जीभ दांत ओठ गाल अपान से भइल बालाल अकाल ले खलागत बा सुरतिया हो बाबूजी काल ले खलागत बा सुरतिया हो बाबूजी। देखिए ये गीत के भिखारी ठाकुर जी लिखले बाणे। ये पहले के समय में पहले के ज़माना में जब भिखारी ठाकुर जी के समय रहल उस समय के एगो विधा एगो रीति रिवाज चले बेटी बेचवा लोग बेटी बेच देते रहे वही के भिखारी ठाकुर जी बड़ा सुंदर भाव में एगो नाटक के रूप में आप सब लोगों के बीच में प्रस्तुत कैले बाने। बड़ा सुंदर भाव बा कैसे आई सुनल जाए। रतिया के छतिया में अरे बतिया जरेला मोरा बीच डलला सा बीचवान मोर हो बाबूजी हम कही के जात बानी होई अब की जीव के हानि आ नहीं देखब नहीं हर नगरिया हो बाबूजी नहीं देखब नहीं हर नगरिया हो बाबूजी रोई रोई गलावा के ऐसन पद मिलावाला के नाम ग्राम कही के सुनावत बानी हो बाबूजी हम हई हम नाई जात खोली दिहली मुख बात लक्ष्मी के लक्षण उतरला हो बाबूजी लक्ष्मी के लक्षण उतरला हो बाबूजी। अरे पूर्व के कोना घर गंगा के किनारा पर अच्छा पारा से 3 कोस दियरा में बाबूजी पूर्व के कोना घर गंगा के किनारे पर अच्छा पारा से 3 कोस दियरा में बाबूजी छपरा से 3 कोस दियरा में बाबूजी फेर मत करिह ऐसन अरे कहत भिखारी तू खरारी के याद कर आ फेरू मत करिह ऐसन काम तू हो बाबूजी फेरू मत करिह ऐसन काम तू हो बाबूजी।